या रांड सै ना, ये घर नै खो के मानेगी। आगले इतने भले होंते तो ये तो पहला रिश्ता करवा देते। तो बाबू, वा तो उनकी समझ सै, मगर माँ नै किमे दिखदा है कोनी, लेगी तीसरे दिन जाके उड़ै बैठ जाएगी। अरे थम क्यों चिंता कर रहे हो? तेरी बुआ नै एक दिन लेके जाऊंगा बाजार में अर सूट साड़ियां की दुकान में बाड़ दूंगा, एक गट्ठड़ बंधवा दूंगा, फेर थारी बुआ जित कहोगे उड़ै दस्तक कर देगी अर कोर्ट में जड़ै जाणा होगा उड़ै चाल लेगी। अर जै बाबू तेरे ला मामला ढीला पड़ गया तो मेरे ला पैतरा फेंकूंगा मैं, कह दूंगा तेरे छोरे का ब्याह करवा दूंगा। एक काम तो होया, बाकी बाद ही बाद में देखांगे। कई दिन हो गए जूती तुड़वाते नै। कदे मुंह नै सुथरा ही बणा लिया कर। के बात सै? बात तो इसी है जी, मैंने सोचो थी घर नै जा आऊं मैं एक दो दिन खातर। के करेगी? इब 2 महीने पहला तो गई थी, घर नै जाऊं सूं, ले अर जब पूंछड़ी ठा ले सै। बात वा कोनी जी, एक तो बाळकां तै मिलण का जी कर रहा है, अर मेरे भाई तै भी मिल आऊंगी, अर काम में जाऊं सूं, बिना काम के ना जाती मैं। तन्नै बेरा सै ना, तेरे जाए पाछै मेरी खरामाटी हो जा सै। क्यूकर तो रोटी पोऊंगा, क्यूकर डांगरां नै संभालूंगा, खेत क्यार का भी करणा हो सै, दुखी हो जाऊं एकला। आप चिंता मत करो, जिस दिन जाऊंगी ना, तड़कै की रोटी बणा के जाऊंगी अर खेत क्यार का सारा काम करके जाऊंगी मैं, अर सांझ सांझ सी बात सै अगले दिन वापसी आ जाऊंगी। देख, घर नै जाणा हो जब कितनी मीठी मीठी बात करै सै। के काम सै तन्नै उड़ै? आप तो इस तरीके तै बात करो जणू मैं सारी हाण लड़े जाऊं आपके गेल्या। अर मैं तो परवेश का रिश्ता खातर जाऊं सूं, मेरे भाई की नजर में कोई छोरी होगी ना तो बता देगा। फेर वो रट्टा पकड़ लिया ना, छोरा पढ़ण लाग रहा सै इब, उन्नै पढ़ लेण दे, पाछै टाइम पे सारे काम हो जाएंगे। टाइम रहंदे सारा काम हो जाए ना, उतना बढ़िया होया करै ना। काल नै उम्र लिकड़ गई ना, फेर कोई नहीं ब्याह करता इस छोरे नै। कित तै उम्र ना लिकड़ै। Our new बता, बढ़िया जमींदारा रहा, बढ़िया छोरा पढ़ण लाग रहा, के बेरा काल नै नौकरी लाग जा, बढ़िया रिश्ता मिल जा, के फूक दियो नहीं गे परे नै कितै। कुछ ना होता, टाइम तै जिम्मेदारी गेरी हुई बहुत बढ़िया हो सै। काल नै के बेरा किसी संगत पकड़ के बैठ जाएगा। अपणे छोरे तै संस्कार दे राखे मन्नै, कदे आज ती ऐल फैल चालता देख्या सै? घर तै कॉलेज अर कॉलेज तै घर, कितै दूसरी जगह ना जाता। देख्या तो कोनी किते भी मन्नै गलत चालता होया, पर कह्या करैं, जब दिन ओळे लागैं नै, ऊँट पे बैठे नै कुत्ता पाड़ लिया करै। हमेशा अपणी बात ऊपर राखै सै, आज ती मानी सै मेरी कोई बात? कोई बात कोना, चली जिए। पर एक बात बताऊं सूं, वे डाटैं ना, डटिए मतना, न्यू कह दिए घर नै काम सै। तै तो चाहवै सै मेरे हाड़े हाड़ रगड़े जावैं, तै कदे जाण देवै सै मन्नै? अगर भाई भतीजे रोकैं तो रुकणा ही पड़या करै एक आधे दिन। उड़ै जाए पाछै तेरा यो काम हो है, अक मेरा जी लाग गया, हफ्ते 10 दिन डट कै आऊंगी। ना ना, टाइम तै आ लूंगी। इब एक काम करूं सूं, आपके खातर चाय बणा ल्याऊं मैं सुथरी सी जाकै नै। ठीक सै। अरे शरीर का ध्यान दे ले थोड़ी, खा खा किसी हो रही सै। अरे राज। हाँ बाबू। हाँ भाई, ये गंठे पाड़ लिए अड़ै तै, इस क्यारी नै बळ सिर करके और किमे साग सब्जी बो दियो इसमें। बाबू, ताजा मेह आया है, अर सारा डंगा लाग जाएगा। अर वो कड़ै हरीश है? हरीश भी आवै था। वो आ गया, ले। अरे उरै आ भाई हरीश। हाँ बाबू, मन्नै बता इब के सब्जी बोवां? हाँ बाबू। अरे भाई, मैं न्यू कहूँ था, दोनों भाई मिलके अर इस क्यारी नै पाड़ द्यो कस्सी तै, अर फेर इसके घास फूस हटा उठो के इसमें कोई सब्जी बो द्यो। ला दे बाबू, इसमें तो कोई बात ना। वो मन्नै भिंडियां के बीज ल्या के धर राखे हैं, एक महीना हो लिया। मेरे तो जी न्यू करै था, मूंग बो दें। अरे मूंग के होवेंगे अपणी धरती में? मूंग अर चणे तो होणे बंद हो गए, जब तै कुआं का पाणी लागण लाग गया है। बिरानी रहा करते जब खूब चणे अर मूंग होया करते, इब कोन्या हो भाई, लोई लाई लाग ज्या है। बाबू, सारी ये सब्जी आड़ै घरां बो ल्योगे, ये बेचणिये हांडैं सारा दोपहर बड़बड़ करदे, इनका के होगा? हाँ भाई, तू उनके बारे में इतनी सोचण लाग रहा, अपणे घर के बारे में सोच ले ना तू इतनी। भाई, उनका तन्नै ठेका ले राख्या है के? अरे हम अपणे घर नै संभालांगे कि उनके घर नै बसावांगे? ठेका उनका कोनी ले राख्या मन्नै, ठेका तो मेरा ही ले राख्या है। रोज एक ए साग रांधे जाओगे फेर, वहाँ रोज न्यारी न्यारी ले आवैं हैं, ढंग की खा ले हैं सब्जी। ये तरकारी होण लाग गई ना, म्हारे टाइम में किमे साग सब्जी होया करते ना, गंठे रोट खा लिया करते। ये देखिए, ये टाइम पर ना पाड़े, देख के हाल हो गया। हैं? ये कितने प्याज खराब हो गए। बाबू, ये तो करदे रहियो, मेरा साला ब्याह 2 महीने पाछे, वो गाड़ी कढवा ले, लगवा लो कागज। अरे तो साला का ब्याह में तन्ने क्यां गाड़ी चाहिए है भाई? किराया ने कर ले जिए एक, 500-700 ले लेगा। गाड़ी में जाऊंगा बाबू मैं तो, देख। तो गाड़ी खड़ी एक और 10 गाड़ी करा घर की तू। इसने तो भाई न्यारी चाहिए। रोज काम मांगे रहे है, खड़ी सै। भाई, चाल। तन्ने जब चाहिए जब कर ले जिए, वो सरपंच की स्कॉर्पियो कर लिया कर, मैं दे दूंगा भाड़ा उसका। नाटे कोनी वो, लिया जिए। जब नाटेगा तो फिर तू के काम आऊगा भाई? अरे तेरे साले के ब्याह के 2 महीने पड़े हैं इब्बे, इब्बे तो हम घुलण लाग गए। पहले या साग सब्जी का ध्यान दे ल्यो ने, इब बोओगे तो 2 महीने में तो खाण लायक जाओगे। बाबू, एकला भिंडियां बीज क्यों ल्याया था? और ल्याओ किमे ढंग की सब्जी। अरे क्यारी तो खोदो, और भी ल्याके बो देंगे। बाबू। ई पाड़ दिया इसने तो। अरे रहण दे, ई पाड़ दे तू। बाबू, या धरती बाली है, थोड़ी सुखसळ होण दे, इसमें हरों की फाट मरवा देंगे। दो ढंग की क्यारी है या, इमें हरो मरवाओगा, जिब कह दूंगा पाड़ दूंगा तो पाड़ दूंगा। अरे ठीक सै, थम करो न्यू कर लियो भाई। मैं तो न्यू सोचा था, ये बाहर के साग सब्जी ल्यावां हां, इनमें निरा स्प्रे जहर आवे है। इस तै अच्छी अपनी घर ने बो ल्यां, कम तै कम जहर तै तो बचे रवांगे। या तो बात ठीक है बाबू, रोज देखूं फोन में मैं केमिकल के सुए लांदे ने। अरे के भरोसा, लोग पैदावार लेण खातर बेरा ना के के अड़ंगा गेर रहे हैं। भाई, चलो। ठीक है बाबू। ठीक सै, न्यू कर, इस काटड़े ने बांध दे, इसका खूंटा बदल दे। अर देख किस तरह रेत में सिर रोड़ राख्या है, किमे छानी सुनी गेरो इनने। या सुसरी आ गई तो डटण दी ना, बेच दे ना बाबू इसने। अरे बेचे तो कोई नहीं पार पड़े, डांगर राखणे जरूरी है खेती के साथ साथ। भाई, देखो। जब तेरे बस आ गया ना, तो न्यू लगा तू सब के बट्टा लगाओगा। तो फिर या कद आगे की डटाई, कद ब्याह होगी, कद धीणा होगा, बता, ब्याही भी ले ले कोई। अब तो इंजेक्शन लगवा ले डॉक्टर कने, सीळक का। ठीक सै, वो मैं दिखा दूंगा डॉक्टर ने बुला के, हैं? थम करो। अर वो बोड़िया कड़े है? वो रहे ही। उसने भी कह दो, ठाण ठुण बाहर के में रेत रात गेर दे, देख, कीचड़ हो रहा ठाणा में। सारी बात बालकां है जो बताणी पड़े। ब्याह दिए, थ्या दिए, न्यू नहीं अपनी जिम्मेवारी समझाई। ए जीजी। हाँ। कौन सी तो खुआणा है यार? ए खुआण ना के गासिया देवेगी मुंह में। ए मैं मिला दे, उन खोल के आड़े बांध देंगे। अच्छा, ठीक। ए सुण, मेरे तो मड्डी पेट में दर्द होवे है। तो कोई ना, आप बैठ जाओ, मैं कर लूंगी। बैठा तै पार तो कोन पड़े। अर मैं कही थी, मन्ने डॉक्टर के दिखा ल्या, पर बोले टेम में कोन्या। आऊं तो दिखा के ल्याऊंगा, इब के बेरा कब आओगा और कब डॉक्टर के दिखा के ल्याओगा। इनने टाइम ना लागे, एक काम करियो, मैं एक बार मिला के ने मेरे गेले चाल पड़ियो। हैं, टेम्पो में बावली हो रही है। आ जा है, दिखा, थोड़ा ही टाइम लगेगा, 5-10 मिनट का रास्ता सारा ही है। सूट गेर आई थी के उसके? सूट तो जब गेर के हो ना, जब टाइम लागे। देखिए, कल बारिश अर आंधी आई थी, क्या हाल कर दिया सारे को। बेबे, तेरा तो सांग हो रहा है, ना तो काम खुद करती अर ना मन्ने करण देती, हाफड़े सारे के मारे है। ए जीजी, मैं आराम तो अपने आप कर लूंगी, थम बैठ जाओ, थारी पहले ही तबीयत खराब सै। के आराम कर लूं? रात ने राम जी ने किसा भुंडा सांग करया था, सारा तो घर अट्या पड़या है। अर ईंधन के थे, वे गए भीज, इब रोटी क्यां की बनावांगे, गैस की ये खावे कोनी। तो आपने किस चीज की टेंशन है? जद मैं रही, मैं बना दूंगी अपने आप, चूल्हे पे रोटी बना दूंगी। पहले तो लाकड़ी छाटनी पड़ेगी सूखी सूखी, सारी या ही कह रही हूँ मैं, आग भीजी पड़ी है, किसकी आग बलेगी? पा जाएगी एक आधी, और भीतर तो गोसे काढ लूंगी चार पांच। चल ठीक सै, देख लिए। देखा, मैं देखूँ हूँ, फाकी फूकी लेऊँ किमे आराम हो जाए, पहले तो तावली आ जाइए। ठीक सै, तावली तो ना आया जावे, क्योंकि थोड़ा बालू रेता गेर दूंगी। देखियो, भैंस बांधूंगी ना, वो और निशान कर देगी, हो जाएंगे खड्डे। रहण दे, मैं करवा ही जाऊँ सूं, कब तक लागी रहेगी एकली। देखो, आसंग तो है कोनी, फिर भी न्यू सोचा, यो भी कर लियो और यो भी कर लियो। मिला दे, बांध दे, उसने मैं ल्याऊं, भीतर तो ही मिलेगा आलू रेतू। आजा भाई, आजा। परवेज भाई। ए बेबे, तू? हाँ भाई। फोन राम राम भाई। ना करे, राम राम। ठीक सै के? राम राम। और परवेज, ठीक सै? ठीक सै मामा। बैठ जा भाई, कुर्सी ले ले। भाई, अपने घर ना आण खातर ही फोन करना पड़ेगा के? ए न्यू सै, अड्डे पर तै पैदल आए सो, बता, इतनी घाम में। फोन फान कर देती तो मैं इन्हें राज ने के उस हरीश ने भेज देता, गाड़ी अपने धोरे खड़ी है इसे। भाई, तेरे भाणजे ने तरक्की कर ली, बाइक ले ली, इसे के लिए आई सूं। अच्छा रे। हाँ, ली है नई। फिर तो भाई बढ़िया ए काम हो गया। किते नौकरी नाकरी बढ़िया ही लागी कि नहीं? नौकरी कड़े लागी सै, बस पढ़ाई पूरी करण लाग रहा सै। तो पढ़ाई हो तो ली थी, न्यू कहते +2 कर ली बस ही भाई। या लास्ट ईयर चल रही है फाइनल बीए की। रह रहे है एक पेपर, वो ही पाछे पूरी होगी। अच्छा। तने बेरा है ना आजकल के बालक किसे होया करें, बिना बाइक के तो ये नीचे पैर भी कोन धरे। ए बेबे, यार साथी ल्या रहे थे, तो इसका भी जी कर गया होगा। देखो मामा, थमने बेरा नहीं इस बात का। हमने तो बेरा है। सारे यार दोस्त कोई पल्सर ले रहा, कोई अपाचे ले रहा, मेरा जी नहीं करे। और अपना या गाड़ी क्यों खड़ी है? न्यू तो खड़ी सै। वो हरीश बिरच गया, न्यू बोल्या कि मैं तो गाड़ी ले आऊंगा, गाम में सब यार दोस्तां धोरै है। अच्छी बात सै भाई। अच्छा, मैं तो न्यू कहूँ हूँ, मेरे भाई लद्दे बद्दे खूब खुश रहे, घणी बड़ी तरक्की करें, और मैं तो न्यू कहूँ गाड़ी की जगह पर हवाई जहाज आवे मेरे भाई के घर में। बढ़िया सै बेबे, तेरी मुंह की वाणी सत्य जा। अच्छा, न्यू बता, घर में सब राजी खुशी हैं? भाई, सब राजी खुशी सै। और मेरा जीजा? वो भी ठीक सै। अरे न्यू बता, बालक कड़े गए, दिख कोनी रहे। ये बालक कोई खेत में जा रहा था, कोई घेर में, काम धंधा लाग रहे हैं। मैं भी गाम में तो आया ही था भाई। फिर तो मैं सही टाइम पे आ गई, तो मन्ने घर ना मिल गया। और? चलो, अच्छी बात सै। बढ़िया सै, ले मैं कहूँ, राज, ए बढ़िया, ए बेटी, तेरे बुआ जी आ रही सै, चाय पानी बना के मैं। सोती होगी दोपहरी के में। ए बेबे, तू आई सै, सोवे तो रोज सै। और बता भाई, घर ने ठीक तो सै ना सारे? बिल्कुल मौज हो रही सै बेबे, अर तू आ गई तो और खुशी होगी म्हारे तो। अरे न्यू बता, उस राममेहर के के होया? खूब चर्चे सुने मन्ने तो गाम में। के हो गया बेबे? इसी तो कोई बात ना हुई। न्यू कहते उसका छोरा अटैक होकर मर गया। अच्छा, वो तो बेबे बहुत बुरी बनी। दो हट्टा कट्टा छोरा था, क्या इस चीज का न्यू ही ना लगा था कि इसका कोई बीमारी भी हो सके है। पर आजकल बीमारी इसी चल गई बेबे, बेरा ए ना पाटे, चलदा चलदा आदमी। फिर भाई, मन्ने तो न्यू भी सुनी थी कि वो बुरी संगत में पड़ गया था, दारू दूरू पीण लग गया था। हाँ, यो जिक्रा तो बेबे सुण्या है हमने भी, पर जब आँखी देखी है कोनी हमने कोई बात, तो क्यूकर बता विश्वास कर ल्यां? लोग तो बेरा ना के के जोड़े हैं, गलत सै या बात। या बात तो सही कहे भाई तू, किसी का बेरा ना होता भीतर का। चलो कोई ना बेबे, न्यू कर, भीतर ना बढ़िया होगी, जा बोल बतला ले के चाय पानी पी ल्यो। ठीक सै भाई। हाँ मामा। तू भी भाई आराम कर ले, राज आ ज्या, हरीश आ ज्या, हैं? ठीक सै मामा, बैठक में जाऊँ मैं। हाँ, बैठक में कर ले आराम। इसमें केड़ू दे? धर दे, बालकां ने ले लेंगे। ठीक है। ले परवेश। हरीश भाई। ले सुणा दे बुआ आले के ढंग सै? बढ़िया भाई, राज भाई के ढंग सै? अरे बताई भी कोनी। मन्ने कोन बेरा था, माँ ने तावळ करी, बोली चाल मामा चालांगे। बुआ भी आ रही है? हाँ, भीतर सै। अच्छा रे। कित जा रहे थे? 2 घंटे हो गए मन्ने एकला ने बैठे। अरे भाभी, देख मैं ठंडा ठंडा प्या है कि नहीं? भाभी और देखी कोनी हमने। बता भाई। तो सेवा पानी हमने करनी पड़ी तेरी, हैं? तो और कौन करेगा? थारे सारे तो बैठे हूँ आड़े। भाभी, झूठ तो ना बोले। चाह तो पी रखी तने यार। तो चाह तो क्यों है? ठंडा ठंडा ल्याओ किमे, गाभरू बालक चाह तो देस पीवे सै। अरे कल रात ने बारिश आ गई, रांधी आ गई, तने बेरा कोनी। जब जाता लाइट ना आ रही। अच्छा। अरे वे तेरा ठंडा ठंडा कोनी। ठीक। बाकी एक बात है। हाँ। सारा दिन कर तो बाहर रही जाओ सो। अरे कोई फोन फरड़ा कर लिया करो मेरे कने भी। भाई जमींदारा इतना मोटा हमारा तो, के करा, टेम ना लगता। भाई टाइम तो काढोड़ा लिकड़ा है, और मैं न्यू थोड़ी कहूँ हूँ, थम मेरे धोरै आके बैठे रहो। अरे कोई हारी बीमारी में 12-6 महीना में फोन तो करे सको हो, और मैं कर लूँ तो थम ठाओ कोनी। परवेश, बात तो तू ठीक कह भाई, फिर यो गृहस्थी वाला चक्कर है ना, इसमें तू इब्बे फंस्या नहीं है। जिस दिन फंस गया ना, उस दिन टेम तन्ने भी नहीं रहेगा। ये रोज की रोज तू घंटी मारे ना, भूल जा फोन करना भाइयां धोरै। तो या बात सै, तो मन्ने भी कर दे फिर भाइयां के बराबर है। भाभियां के होगी कोई बेबे छोटी। अरे चीज तो सारी सै, हम न्यू मानां हां, इब्बे थोड़ी बहुत और मौज ले ले तू, क्यों जंजाल में फंसाया? जंजाल किसा होता भाई, ब्याह बरगा तो सुख ए कोनी होवे। भाई, साली तो सै, पर थोड़ा आँखां में फर्क सै, टेढ़ी देखे है। वो कह्या करे ना, कहीं पे नहीं गाय, कहीं पे निशाना। भाई, टेढ़ी तो सीधी देखण लाग जाएगी, थम एक बार ब्याह तो कराओ मेरा। अरे टेंशन ना माने, वा टेढ़ी सब ने ना देखदी, एक आधी मार रात चले जावा ना, हमें हमने देखा है वा। मैं ना कराऊं भाई बंगी गली, थारा बर्तन है, थारे धोरै रखो। अरे हम न्यू सोचां थे, साली सै, इब तू इसी लिया होगा, वो हमारा तो मुंह है ना उघाड़ेगी, आना जाना लाग्या रहेगा हमारा भी, तेरी भी शिकायत दूर हो जाएगी, भाई आंदे कोनी। तो भाई एक काम कर लो ना, थम एक एक और लियाओ, थारा पेट क्यां तै कोन भरे? अरे छोड़ सारी बातां ने। हाँ, आ जा, आ जा बेटा, आ जा, आ जा। फोन है। फोन आ गया। मैं कहूँ था, छोड़ सारी बातां ने, नू बता, रोटी पाणी खाई है कि ना खाई है? रोटी पाणी तो खावांगे। फिर? मैं तो नू देख रहा था, मैं बुआ तै और मिल ल्यूँ और तो माँ नै ले जाऊँ फिर मैं। ना, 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 तू रोटी पाणी खा और बेशक जा सके है भाई, और किमे पार्टी सार्टी करनी है तो उसी बता दे। ना भाई, पार्टी सार्टी कोन करनी तू। ना करनी ना? डट जा, प्रोग्राम बिठा ले। घर नै बाबू एकला है, जब पी के चला गया ना, देही बधा देगा मेरी। तो के जाणा जरूरी, सुबह चले जाइए। यार, किसी बात करै है, किमे काम धंधा नहीं करूँगा के? पेपर भी सै मेरे। अरे हाँ, हाँ, तन्नै तो घर नै जाणा जरूरी है, फूफा तै टूक जो खुआणे हैं। ठीक सै भाई, ले ल्यो मजे, भाण तो म्हारै सै कोनी, ब्याह होड़ा मेरा हो नहीं रहा। हमनै तो भाई खुद तै पोणी सै और खुद तै खाणी सै। अरे टेंशन ना मान्नै, मैं कहूँ तेरी भाभी होर नै, तू खा जिए अर फूफा की ले जिए, बणवाऊँ ल्याऊँ मैं। ठीक सै। बुआ तै और मिल ल्यो थारी तै, फिर मैं जाऊँगा, सामान है बैग में मेरा, बैग खाली करना है। और बुआ, ठीक ठाक सब? हाँ बेटा, घर में सब ठीक है। फिर? तुम बताओ। हम तो ठीक है हाँ। फिर कदे कदा फोन भी कर लिया करो। हे बेटी, घर नै जाए पीछे नै घर के कामां में इसी उलझ जाऊँ सूं। एक तो तेरा फूफा सै, कदे जीण कोन देंदा, कदे यो कर दे, कदे वो कर दे। फिर मैं तो नू कहूँ बुआ, मेरे फूफा नै भी ले आते। नू बता, अगर सारे आ जाते तो डांगरां नै कौन संभालै? सुसरे डांगरां नै भी ले आते, हम तो उनका भी कर लेते। थामनै तो मजाक भावै सै कि बुआ आ गई, के गिर गया है बेटी? आजा, वो फोन देख का पड़ गया। नू बता बुआ, फिर कै एक दिन रुकोगे? बेटा, आज आई सूं, काल चली जाऊंगी, ना तो परसों चली जाऊंगी। न्यू क्यूकर? देख बेटी, बात सै इसी, तन्नै बेरा सै, ना तो परवेश कै बहू आली, अर ना राम नै मेरे तै छोरी दी, जो वे काम कर लेती। हाँ, फिर? पर एक काम हो सकै है, थम कोई अपनी भाण देख दो परवेश खातर। ओहो, एक मिनट। ए! के हो गया? ये भी पड़ गया था और कवर भी नहीं डल रहा। इसको तो फोन की घणी चिंता हो जाए। ना बेटा, पहली ये चीज बहुत महंगी आवै सै, इन्नै ध्यान तै राख्या करो। ए बुआ, छोड़ दे नै, मैं नू कहती, पहली बात तो थमनै रुकणा पड़ेगा 2-4 दिन। क्यों? म्हारा मन लागेगा जब थम चले जाओगे, फिर के फायदा होया? उनका फोन पड़ गया था, आते घणी छोह म्ह आवै, के ध्यान तै चार्ज ना लगा सकती? बेटा, शुरू तै आदत सै इस घर में, छोहले माणस पैदा होवै सैं। थारे खातर के बणाऊं शाम नै? जो जी करै ना, वो बणा लियो। एक काम करियो, आज चटनी बणा लियो। चटनी? जब बणा दी ना, तो बाबू छोह म्ह आवैगा, मेरी तो बेबे आई है, आड़ै चटनी बणा के गेर दी। सब्जी बणाऊंगी, नू बताओ, पनीर की खाओगे अक कटहल की? अरे बुआ, मैं तो नू कहूँ, खूंबी मटर बणा लेवै, बुआ की पसंद की है। नू कह्या करती, ये तो मेरे की तरियां है, गोल मटोल सी। हे बेटी, या तो हो रही सै बावली, कद कह्या करती मैं ये बात? हाँ, बस वे धोली धोली सी, गोल गोल सी लाग्या करती। जा म्हारे तेरे दिमाग में हो रही सै या बात, के तो बुआ जिसी सै। तो जो जी करै ना, वो बणा ले, चिंता ना करो थम। Our new बता, थमनै थारी मामू की याद आ रही हो ना, तो मेरे रहते रहते जा आइयो। ए बुआ, याद तो घणी आवै है, भेजै जब ना। तो एक काम करूँ सूं, परवेश के पेपर खत्म हो जाण दे, मैं आ जाऊंगी 10-15 दिन खातर, थम दोनों जणी जा आइयो, मैं घर संभाल लूंगी। बाबू नू कहेगा फिर, मेरी के भाण आई, दोनों जणी अपणे घर नै चली गई। ए, उसकी तो आदत सै बरड़ाण की, मेरे भाई की तो, वो तो शुरू तै इसा ए है। मेरा तो नहीं, मैं छोटी थी ना, मेरै नरे मारया करता वो। भाण भैया की तो बॉन्डिंग होवै है या। या तो सही, भाण भैया का तो रिश्ता ही अलग सै। बाबू। हाँ भाई। एक चीज नोटिस करी आपने? ना भाई, कौन सी? भगवान अपणे ऊपर चोखा मेहरबान हो रहा है। वो किस तरह भाई? कोर्ट की रजिस्ट्री खुल गई। हाँ, खुल गई। और ऊपर तै बुआ आगी। हाँ, फिर उसमें अपणा के फायदा है? बाबू, चाले होगे। तू हमनै समझावै तो अच्छा लागै, अक हम तन्नै? अरे तो थारी भी तो सुणूं, थारे मन में के चाल रही है? और जमीन तुरवा ले बुआ पे। ले, इसनै कह, अरे लेट चल रहा मैं। या बात तो मैं कद का सोच रहा हूँ, थारै आज ध्यान में आई सै। मैं कई साल तै प्लानिंग कर रहा हूँ इस चीज की। थम के जाणो मैं न्यू ठाली बैठा हूँ। अच्छा बाबू। और? सही कही ना, सही कही है, बाप तो बाप हो है। तेरी बुआ नै मैं 2 महीना में, 1.5 महीना में बार बार फोन कर करके बुलाऊं हूँ, वो के राजी खुशी बुलाऊं? मन्ने भी क्यां चीज का लोभ होगा। मन्ने बेरा था या रजिस्ट्री खुलेगी, अर इसते पहले बड़ो चोपड़ो की अपने बस में कर ल्यूं। बाबू, चाहे रुपया का लोभ दे, चाहे कुछ बढ़कर, अपना हिसाब किताब एक ओड़ नै। ना रुपये लागै अर ना और के में लागै। इसा इमोशनल कर दूंगा तेरी बुआ नै, अर इसा पाठ पढ़ा दूंगा, वो आप ए कहवेगी, "चल भाई, तेरा नाम करवा दूंगा जमीन।" फिर घणी समस्या ना होवै, बाबू ठीक कहै, भोली है बुआ भी, गूठा ए तो टेकणा उसनै। अरे थम क्यों चिंता कर रहे हो? तेरी बुआ नै एक दिन लेके जाऊंगा बाजार में अर सूट साड़ियां की दुकान में बाड़ दूंगा, एक गट्ठड़ बंधवा दूंगा। फिर थारी बुआ जित कहोगे उड़ै दस्तक कर देगी अर कोर्ट में जड़ै जाणा होगा उड़ै चाल लेगी। अर जै बाबू तेरला मामला ढीला पड़ गया तो मेरला पैतरा फेंकूंगा मैं, कह दूंगा तेरे छोरे का ब्याह करवा दूंगा। हाँ, जब उसके छोरे की ब्याह की गारंटी ले लेगा तो फिर तो थारी बुआ थम कहोगे न्यू ही करेगी। बुआ काबू में इतना है, छोरा नहीं ब्याह जांदा, ब्याह पाछै ना तुड़वावै। बाबू, यो काम है ना, ब्याह तै पहले करवाणा पड़ेगा, नहीं बिना बात का खर्चा होगा। अरे ब्याह तै पहले कोनी, घणे दिन कोन पकड़न द्यूं मैं, न्यू समझ ले हफ्ते 10 दिन में यो गंडा पाड़ दूंगा। वकील तै चाहे जितने रुपये लाग जा, उतने रुपये दे दिए। वकील नै मैं आप समझा दूंगा पहले, के मत समझा राख्या है। मैं कहा एक बार मेरी बेबे नै ले आऊंगा अड़ै, अर तू बात बात में घुमा फिरा कर झटकत कर दिए काम नै। प्रवेश नै नहीं बेरा लाग जाए बात। ना ना, उस आगे जिकरा भी कोन करां, ना उस बटेऊ नै बेरा लागण द्यूं। अर वकील नै है ना, एक कैंटीन की बोतल दे दिए, जित लाख रुपये काम ना करै ना, उत कैंटीन की बोतल काम कर जाया करै। या बात तो ठीक कहवै सै, बाकी मन्नै कर राख्या है सारा प्रबंध, जाल बिछा के तैयार सै, बस उसमें इब शिकारी फंसणा बाकी है। थम और जिकरा ना करियो किसे आगै, कदे इस बात नै फोड़ दो और गाम में ढिंढोरा पिट गया। ना ना बाबू। या बात तो हम प्यासे पाणी के ज्यूं गटक गे। बस तो न्यू समझ ल्यो, अर तेरी बुआ वाली जमीन नाम होगी। अर अपणा लोन बन जाएगा। वैसे खराब माटी कर राखी सै दोनुआं नै। न्यू कही थी रे टाइम सिर आ जी ना, ये बनाते रहो रोटी। बाबू, के करो खड़ा है? एकला है सै तू? हाँ, माँ तो उड़ै रहगी मामा के। तेरे तै के समझा के भेज्या था अक उस रांड नै गैल ले आइए, छोड़ आ ना उड़ै। उड़ै जाण तै उसके ये काम शुरू हो जा सै। तो बाबू तन्नै के लाग्गै है? मन्नै मेरी पूरी कोशिश करी थी, मामा भी कति पैरां में पड़ण नै हो गया। ले भाई तू एकला चल्या जा, हम ही कोन घालां इस टाइम पे। कसूता काम कर दिया भाई इस लुगाई नै तै। तो थमनै तो बेरा है, वो राम की कोन मानै, मेरी के मानै थी। कही थी मन्नै, ठीक सै बेटा, कोई बात कोनी। इब तू ए पोइए रोटी, तू ए खवाइए, मेरे बस की ना बुढ़ापे में। बाबू, सांझ का तो टिप्पण बंधवा दिया और मन्नै कोन लागदा माँ इब 5-6 दिनां बिना आ जाएगी। 5-6 दिन? फिर टिफिन 5-6 दिन का बांध है के? तू ए खाइए बासी, मैं ना खाऊं, मेरा हजम ना हो। अरे बापू, टिप्पण तो सांझ सांझ का बांध्या है, तड़कै तो पोणी पड़ेंगी। और के नया काम सै? हर 6 महीना में, 12 महीना में, 2 महीना में माँ जाती रहै। आप ही तो दोनों बाप बेटा पोण के रह गए। तो जब तो कही थी मन्नै तेरे तै, इब हो जाएगी बढ़िया खराब माटी, पर ना वो भैंस ब्याण नै हो रही सै। बता, एक आदमी तो उधर भी चाहिए सै। तो बाबू के तो मन्नै गुस्सा कर ले और के माँ कन फोन करके कह दे, मैं तो मेरी पूरी कोशिश कर ली, कोनी आवै तो मैं क्या करूं? इतनी भली सै वा, मैं फोन करूंगा और वा आ जाएगी। तो मन्नै ना बेरा इस बात का भी, मेरे पै छो ना करै। और किसके ऊपर छो मारूं? अच्छा नू बता, वो तेरे रिश्ते की के रही? बाबू, रिश्ता आला मेरे आगै कोई जिक्र कोनी आया। मैं तो 2 मिनट पाछै मामा नै ले बैठक में बैठ जा, फिर वो राज होर आगे। अर पाछै भीतर जै किमे होया हो तो मन्नै बेरा कोनी। या रांड सै ना, ये घर नै खो के मानेगी। आगले इतने भले होंते तो ये तो पहला रिश्ता करवा देते। तो बाबू, वा तो उनकी समझ सै, पर माँ नै किमे दिखदा ए कोनी, लेगी तीसरे दिन जाके उड़ै बैठ जाएगी। मन्नै करड़ा होणा पड़ेगा, इतना लुगाई मानने कोन्या। तो बाबू, हो ले फिर, क्यां की बाट देख रहा है? मेरे समझ में कोनी आ रही या बात। काल नै तू ए मायती बणैगा, अक माँ तै नू मन्नै कहवै। बाबू, सही बात बोलैगा ना तो मैं किमे कोन कहूँ। अरे भाई, मन्नै एक बात समझ नहीं आई, कागजां का इतना जल्दी किस तरह काम हो गया? ए बेबे, किसी बावली बात करै है? जाण पहचान भी तो कोई चीज होती होगी। ओ वकील मेरी जाण पहचान का सै, उस धोरै कम तै कम मन्नै 50 काम करवा लिए, ज्यां तै काम जल्दी बन गया। हाँ, या बात तो सै भाई। अर फिर मन्नै न्यू सोची, तेरे भी क्यों बार बार चक्कर कटवाए, के बेरा तड़के सरकार के स्कीम ल्यावै, के कानून बदलै, क्यों ना अपना टेम रहते यो जमीन आला काम करवा द्यां अर सीधी बालकां नाम करवा दी, और बढ़िया हो गया मेरे खातर तो। चलो बढ़िया है भाई, या जमीन तो भाई बस काल भी थारी थी और आज भी थारी ही है। सही बात कह सै। मन्ने के चाहिए बता, मेरी आई गई की अच्छी इज्जत हो जा सै, मान सम्मान हो जाए मेरा। बता बेबे, तेरी इज्जत में, मान सम्मान में कोई कमी रही हो तो आज तक? ना भाई। और आगे भी न्यू ही करते रहांगे हम तो। मेरे भाई भतीजा पै पूरा भरोसा सै। माँ बाप मरे पीछे मन्ने इस बात का एहसास ए कोनी होया कि मेरे माँ बाप कौन है। बस। बहुत बढ़िया ढाला राखी थमने मैं। बेफिक्र रह बेबे, तू जब भी आवे तेरा घर सै, और जितने दिन डटे बेफिक्र होके डट। या बात तो सही है भाई, मेरा ही घर सै, जदे आ जाऊं सूं मैं ही मुंह ठा के नै। अरे एक बात और सुन बेबे, अपना भाणजा परवेश की सगाई की तू बिल्कुल चिंता ना करे। ज्यों ही मेरे निगाह में कोई बालक आओगा, मैं तुरंत थमने खबर कर दूंगा। और थम भी कोशिश करते रहियो, कदे थारे समझ में आ जा, कोई बालक पसंद आ जा, तो मन्ने बता दियो, कदे मैं लाग्या रहूं और थम सगाई कर बैठो। ठीक सै भाई, अगर किते ही बात बढ़ी ना, तो मैं तन्ने जरूर बताऊंगी। बस नू सै, छोरी के गुण अच्छे मिल जाओ मन्ने तो, और के चाहिए सै। बढ़िया ए बालक देखांगे बेबे, परवेश कोई पराया थोड़े सै। भाई मेरी बात सुन, मैं आज सांझ नै जाऊँ हूँ, क्योंकि तेरा जीजा बहुत दुखी हो रहा सै। हाँ, हाँ, आज जा बेबे, और फिर चक्कर मार दिए हफ्ते 10 दिन में, जब भी तेरा जी करे, ये वो छो में आ रहा होगा। कसूता, रोटी पो पो के तो उसका जी दुखी हो लिया होगा। ठीक सै, कर लिया अपना झोला झाला पैक। मैं कह दूंगा राज ने कि उसने हरीश ने छोड़ आओगा तन्ने अड्डे ताईं। ठीक सै भाई। हाँ, कर ले। मैं। एक काम तो होया, बाकी बाद ही बाद में देखांगे। कई दिन हो गए जूती तुड़वाते ने।